अजीत ससुरारी गईले तो कलाकार का मन जानते बनी साली एगो देखले आके गुड़ छुए गोड़ लगलस तो कहले कि तुम्हारा उम्र तो कहले 20। वो पूछले कि आपका तो कहले 20। फिर अजीत कहले कि 20 उम्र है 20 मैच खेला जाए तो कहले 2-4 दिन रुक जाए बरखा से पिच गीला बेड लभरा जाइए। बारिश हो रहा है भाई तब मैं क्रिकेट कहीं खेलूं गेंदा में भी पाक लग जाएगा। हे दिलवार दिलदार आव फूल के कोइल जब प्यार नया नवा अरे नया नवा चार पार गोरी बिहार कर नया नवा चार पार के गोरी बिहार कर के जगह हमारा का आशीर्वाद है संग संग अजीत हलचल जी सुपुत्री के हाथ में पुरस्कार आए कुंदन बबुआ हमारा छोट भाई बहुत बहुत पुरस्कार भोला दानी बनौला राधा चढ़ल बा जवानी प्रेम के पानी में नहाए के दोनों प्राणी राजा औरी रानी कहाए प्रेम में गर्मी ना चाहिए जतने नरम रही व्यवहार जतने नरम रही व्यवहार प्यार के गरम होई बाजार नया नवा चार पर के गोरी बिहार कर के नया नवा चार पर के गोरी बिहार कर के एक कल्प समागम भइल जौन श्वासा छोड़ले कृष्ण जी उससे वायु को उत्पत्ति भइल। वायु देवता अपना शरीर के दो भाग कइले एगो मलकिनी को उत्पत्ति कइले 5 गो लइका जन्म प्राण 500 आवेला 5 गो लइका जौन श्वेत मणि स्खलित हो गए रहे पसीना से जल के उत्पत्ति वरुण देवता भइले उहो मेहरारू पैदा करके 5 गो लइका उहो कइले। पृथ्वी को उत्पत्ति लिखल बा कि श्वेत मणि जो एक्स्ट्रा हो गई रहे तौना से पृथ्वी की उत्पत्ति हो। डॉक्टर पवन यादव जी बानी हमरा अजीत जी के परम मित्र बानी बलिया जिला से भोला दानी बनौले रहे पद प्रतिष्ठा में 4 चांद लगा रहे। अब राधा के गौरव रह गई जब उतना दिन ले समागम भइल राधा कृष्ण के तो राधा के गौरव रह गई। अब मन में विचार करते कि दादा यदि गौरव से लड़का होई अब वास्तविक बात हो बाबा स्त्री से पति के प्रेम कम हो जाला कब बाल बच्चा भइला ऐसे कि ओकर ममता बटा जाला वो पति से ज्यादा अपने पुत्र के ममता लुटावे लगे। अब वो सोचली कि अगर लड़का होता तो हमारा पति के प्रेम कम हो जाई तो कोयली का समय से पहले अपना गर्भ के नुकसान को अथाह सागर जौन जल भई रहे तना में छोड़ दिलिया वो लड़का बढ़ते बढ़ते पूरा समुद्र छोट पड़े लगल जौन के बाद में चल के महाविराट नाम पड़ल ओकरा एक एक रुआ से कहो ब्रह्मांड हवा सब ब्रह्मांड में अलग अलग ब्रह्मा विष्णु शिव के ड्यूटी दिया। आज साइंस सर्च कर रहा है हमारे पृथ्वी के आकार का इससे 1000 गुने आकार के और ग्रह हैं और बताई कौन चुंबकत्व शक्ति चलता कि 9 ग्रह राउंडे में घूमता रहे आ केहू से केहू टकराता है।
हेलो चुचियाए मत दो वो क्या आता है ऐसे कि मटर का छेमी हमारा कैसे ले एक बोरा घर है आधा किलो कलहार का खा ले हुए लोग मर्द मेहरा और मौगी जाने की सोचुए कि ज्यादा खाए घी में भूई दे हुए सटा फेल हो गए घर गवन हमू चल गए मुँह में झाँकत रहे का करता रहे बबुआ अभी 11 रात बजर हुए आ तले मटर के छेमी जानते बनी 500 रुपये दिले बनी टूना भाई हमरा के बक्सर डुमराव से हार्दिक प्रणाम करते हैं। अब तो पेट में गैस बना दी हुए अब तू मुंह तोप के सुतल बड़े आ तब ले मौगी बात भूलिया होती है को भाई हाई डोरा बोलत चुप चुप कि जो नाक गंध सहता मुंह में चल जाए तो दिक्कत हो जाए। फिर 12-1 बजे सुतवन अपन पंखा में चला के हतल फिर बतौनी हनार को भाई हाई तो खिसिया कहता चुप रहने तो दू भाई एक भाई मर गई आ तो रिहा रही तो हम 1.5 दिन चलब ना फैल की बीमारी हो गई का करी कोडवट बनौले कि जब वो काम करे को हुई तो कह दे कि पुलिस आवती है हम अपन बहरी मुंह कर ले छापा मारते रहे हमें कौन दिक्कत नहीं ये दिन मकई के भात खा ले आ वो अंदाजा न दिला कि पुलिस चल दिले बिया कि थाने पर बिया बिना बिछावना के उर्चन पर सुतर रही खटिया के आ तले लो में जाने की जान ले बोलना कि पुलिस आवता मोह कहते चुप रहो एगो दूगो पुलिस आई तब नु पूरा जिला भर के थाने कवर गेल कोई गो सिपाही तो उर्चन के नीचे गिरल बा यही से कब कब लीक मारदा भी अब राधा के कृष्ण देखला बड़ा राधे हमारे प्रेम की निशानी तुम्हारे गर्भ से बाहर हो चुका है इसका मतलब समय से पहले नुकसान कर दी हो थर थर कांपतारी मुंह से बकार बहरियात नहीं खे कि कुछ बोलो आतल मुंह के जीभ के अग्र भाग से श्वेत वस्त्र पहनले हाथ में बीड़ा ले ले पुस्तक धारण कैले उत्पत्ति भइले वो लड़की के जेकर नाम पहिल का बाणी धराए वाणी कौन बोलत न जा आ वो है आगे चल के सरस्वती का हाइल बड़ी जब ब्रह्मा जी के अंश में दियल बताओ पहले विष्णु जी के लग रहा बड़ी शॉर्टकट कह देने है त जकर मैया के चरनिया से प्यार हो जाला रे ऊपर नैया हो सागर से पार हो जाला ऊपर नैया हो सागर से पार हो जाला उहे हई दुर्गा काली उहे सरस्वती उहे हई चंडी मैया उहे पार्वती अमर बा का आशीर्वाद दिल बाबा के पलई कोनी है अब जे मैया जी के डोला के कहार हो जाला रे ऊपर नैया भवसागर से पार नैया भवसागर से पार एगो सोहा मेरा सुजीत बाबू भी बड़े बहुत सुंदर गायक ना होते को माला देता रहे हम अपना हाथ ना एगो हम माला दे देते उतना दूर सागल बड़े तो ना हो सुजीत सरेही जी केहू कलाकार नहीं है तो बोला यही उम्र में नायक गल हो अजीत होकस अभियता होकस कमलवास कुंवर अजीते के बदला में हम कहते हैं सब बता अजीत भैया मंच पर आ जाए अच्छा अजीत आनंद जी कहो अजीत तारा नाम के कह दे मारे एंगा एगो पियकर छत पर से नीचे गिर गई
तो दो चार आदमी दौड़ लेके टूटल फटल का भइल हो तो देह शरीर उठता कहता कि हम का जानते नहीं जे पहले से कहता हम तो अब के ऊपर से नीचे आए नहीं हैं भादो महीना हाथ नहीं कन्हैया जी के एगो सोहर मारो वाह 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 अनुपमाइल बड़ी बड़ी हॉल मंच पर हमरो निखारा लगता देखी 52 साल उम्र हो गई बा हमार अब 50 के बाद अजीतानंद जी हिरिश रह जाला गिरीश खत्म रहेला है नचनियों के देखनी बंगाल में बूढ़ हो जाता सतक ने का कॉलेज से जानते नहीं रोड के साइड अनहर वाला करिए चश्मा लगाए खा रहे हैं सब बकुली ली हले भाई साहब थोड़ा उस पार करवा दीजिए ना ले जाके वो पार करो बनू ओकने के त गुहकी लागत है घन ओघर ना कोई ना अक्वारी में धके बरोबर के आही आही पटेढ़ा से बीडीसी महोदय संतोष भैया भेल बनी राम जानकी मंदिर के पुजारी जी आज ऊपर है संतोष भैया रो आ जाए तनी बहादुर आइल बड़ा पटेढ़ा से चल काइल बनी यही गांव कहने को माला ले ली देखें प्रकृति के नियम हो जौना गांव में जइब एगो आन्हर एगो लंगड़ एगो पागल एगो मौग गलती करने है बैठे भैया काहे को चिढ़ाओ तरत हमरा गोड़ पर भगवान मास कम दिले तो हमरा चिड़ेबो हमें तनी हाइट कम कर दिले आ ये लोग के चिन्हबे ना करले उमर के अंदाज तक के हुए के ना लगेला ससुरारी गोइल बन कर देने अजीतानंद दी हम अपना के जमाने ने बुझी ले अभी हम भले 52 साल उम्र भइल ससुरारी गोइल तो दू गो लड़किया के गोड़ लगली सो बड़ी मियाज खुश होल की जीजा जी कहे सो ले वो कहते फूफा जी ठीक बानी न दूध तो तब बुझाइल कि भाई उम्र ज्यादा हो गई बका आ ससुरारी में साली ना होखे न तो कौन आनंद ना आई असमन में है कि मामा के यहाँ गोइल बड़ा पुरान है गलती करने है काहे भैया हो करिका टी शर्ट लई गांव को बड़ी डिस्टर्ब बड़ा नचनेवा ठेकल हियो तो बगल वाला लड़का के खोद तल हो अब अभियंता जी ना कहल हम देखनी हम के इशारा कहतले हम लंगड़ो सरवा के कितना मजा बा पैसों कमाता न्यू न्यू रखेला जंट जंट बियाह नहीं के भाई कोनो बात ना जेकर बियाह नहीं के बोले कर कपड़ा गंदे नहीं खनु रहो हाथ में फीस लिया अपन हाथ है कपड़ा फीस बता मोइल कम काटी है मिल रही तारा फ्रिज कूलर वॉशिंग मशीन वो में डाल देबो अरे बुबा घंघूर के जनी के धो धा के सुखा के बाहर निकाले के लिए कौन बात ना होला ऐसा कि बदरिया बरिसे कारीनु है ललना यह जन्म ऐसा हवे कृष्ण जी के लड़की या लड़का के एक संग सोहर हो ऐसे जो सौदाई के गर्भ से लड़की भरली जन बसदेव जी लड़का धक लेके चली ए ललना से मैं जलवा के मझारी तो जन्म ले रानी नु
हमारा के पुरस्कार दिले बने हजारों हजार बाबा के कौन ले बने खाने प्रभु जी कृपा हो भूल गईले जेल के केवाड़ी पटोइले पहरा दारी पटोइले पहरा दारी नु हे ललना जय जय कारी अंबर से फूलवा दारी नु है देवता लोग करे जय जय कारी अंबर से फूलवा दारी हजारों हजार पुरस्कार हमारा बाबू साहब मुखिया जी महेश भैया रमेश भैया रंजय भैया रौरा तो हमारे दास के बारे में जानता नहीं रविंद्र पांडे बाबा उपेंद्र बाबा हजारों हजार रुपये लुटौने लोग भोला दारो सबको बनौल रहे पद प्रतिष्ठा में 4 चांद लागो रहे ये शुभकामना करूंगा खुल गए जेल के कमाड़ी पटैले पहरेदारी नु है ललना देवता लोग करे जय जयकारी अंबर से फुलवा डारी नु अब जे का 6 लइका मारल गइल होई सातवां गर्भपात के बहाना को बलराम जी के संकर्षण फ्रिक्शन संकर्षण विधि से लेके आ गोकुल में रोहिणी के गर्भ में स्थापित कर जाइल जना के चलते बलि राम कहले आ एगो नाम पर संकर्षण भी हो वाइब्रेट कर रहे वैज्ञानिक युग ए बरागे नहीं खबर आनंद जी सारी काम अभी नकल होता उड़न खटोला चलत रहे रावण के लगे बीमार रहे खतनो हजारों लोग बढ़ गए पूरा बंदरी सेना ओकर खूबी रहे कि ड्राइवर ना पायलट ना रखा मन के गति से चले मन करी तहाँ चल जाए आ एगो सीट बराबर खाली रहत रहे एगो तो जहाज पर हमने को उड़ते बनी जा जल उतरत नहीं मेहरारू के छाती पर हाथ रखे भगवान दया कल रहे तो पंखी कोनो बिल्डिंग में ठेकल तो ना ठेकी है ये दादा पहले का समय रहे नजर से देखला पर गर्भ रह जाता है करण के उत्पत्ति कैसे हो कैसे सूर्य देवता के बोला लेहली ट्राई करे खातिर की मंत्र सही बा कि दुर्वासा के दी हलो ले पहले वाइल में आशीर्वाद ले लो ताक देले गर्भ रह गइल जन करण के उत्पत्ति भइल लाजा दहवा देहली ए बार उ व्यवस्था बा अभी कोनो वैज्ञानिक लो बा आ नहीं खे तो ठीक बा तो दुगोले गावते गावते एगो ब्यास पगर मा जाई की इज्जत ले लो 7 बेर ताक देतनी 1 2 3 4 5 6 जा जा 7 गो रह गइल बा होखे के भांजा दुर्गा पूजा में परी सटा भी फेल डिलीवरी चेंज करे के पड़ी तार
गलती करी खुशी भइलो कान्हा के निहारी आज रात में सटा नहीं आज हम सुन ही खातिर सटा ना लेने कि ना सुनो बाज वो में हमारा बाबा के तो कोनो देने नहीं खे अब मैंने कोनो उपमा देहल भी नहीं खे जान से उपमा दिया वहां राजा है ना भैया है माला दो अजीत के रिश्तेदार बने ना सार लगे माला ले अरे भैया भैया हो गई अरे काहे इतना लेट कर दिए भैया लो रहतारी है को बात याद रहता है दोसर कोनो बात याद ना रहता रघु महाराज अच्छा बंधन के दिन ना करने का भेंट कर ना ए बेरा भेटाई राखी बनाई ए देखो सोहर गवाता ना तो सारे भनी यहाँ के दो किस्म के होला लोग एगो सार होले करी अरे भगनी के जन्मदिन हां ला पैसा लो पैसा लो एगो मौगा होले सो सार मौगा डब कोना में बैठा रही हां पैसा दो दो गोनोई लागी तो गाँव नहीं जमत नहीं खे आ सवेरे उठे तो कहे कि सूत गाँव ने तो गार्दा खदर दिया कहलो आ केहू पूछिया तो मैं कहे पैसा दो तो कौन खुशी में भगना भगनी की खुशी नहीं कहता रहा चुप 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 इनमें कौन खुशी बा कौन खुशी बा दीदी नयर लसी हो हां पहुने टाइटल नहीं तो कन्फर्म रहो खिसिया मत करना बने खिसिया मत जाओ खिसिया मत गोड़ लगने अजीत के सार तो हमरो सार है हमारा रोज से कोनो मतलब नहीं कह देनी हम मुंह में हिलत हो न तो हमार कोनो कर वही चोदे के बा हमारा कोनो गलती अजीत रंदी हंसी मजाक होइला कह देनी प्रणाम करनी बुरा मत मानना हजारों हजार रुपए दिले बने पुरस्कार हितराम जहाँ रहे भगवान की कृपा बना रहे यह शुभकामना करो अब कौन बहन कुमार नहीं खेलो ब्यासी पर तने जान पहचान हो गई बा कोई को बहन हो खेलो क्रिया खाता नहीं फ्री में ब्याह करवाए तगड़ा वाला से एकदम खुशी भइलो कान्हा के निहारी बाप महातारी बाप महातारी नु हे ललना खुशी भइलो राजा हो भोर पड़ जाइए इतना तेज दिमाग का आदमी हम ना देखो अजीत के साला साहब एगो है के चाचा के लड़की के गर्भ रहबे रहे माने शादी ब्याह के बाद आ संगे जात नहीं लो मेला घूमे आ गुड़ बिछिल गइल बाढ़ आई रहे लगली दहाए लगली खींचो खींचो छान के ले आई लो 3-4 आदमी मिल के भल के दबाओ लो दबाओ जला के पानी निकलो मुंह में फूंकाई आई हमने के हितराम मुंह में नहीं के फूंको लगनी है ने फूंके ई का करता रहो चुप रहो खाली दीदी के जान बचे बोलो भगिना वहां एक आध कोला वो पेल है न होई वो तो डूब दादारा म्यूजिक हमरा डबलू बाबू हजारों हजार पुरस्कार देने हार्दिक शुभकामना हे ललना ए
पुरस्कार भोला दानी बनौले रहे। गोकुला में गोइल गिरधारी कि गोकुला में गोइल गिरधारी जसोदा के दुआरी नु है ललना ए ललना और बिंद संग दिल सखी सारी सोहरिया गावा तारी जसोदा के दुआरी नु है ललना ए ललना और बिंद संग दिल सखी सारी सोहरिया गावो तारी ए ललना और बिंद संग दिल सखी सारी सोहरिया गावो तारी ए ललना और बिंद संग दिल सखी सारी सोहरिया गावो